पंचमुखी हनुमान जी के इस महा उग्र रक्त नेत्र मंत्र को बजाकर एक बार भी सुन लिया तो तंत्र प्रेत और आपका शत्रु तुरंत खाक हो जाएगा। क्योंकि यह मंत्र कोई सामान्य स्तुति नहीं है भक्तों, बल्कि 5 दिशाओं से 5 मुखों में प्रकट हनुमान जी के उस रूप का आह्वान है जो अग्नि से भी तेज और काल से भी पहले प्रकट होता है। जब हनुमान जी के रक्त नेत्र भयानकता से चमकते हैं तो भूत प्रेत थर्राकर अपने ही अंधकार में गिरने लगते हैं। जो भी दुष्ट शत्रु आपको बार बार गुप्त क्रियाओं, टोटकों और दृष्टि दोष से पीड़ा देने की कोशिश कर रहा है, वह इस मंत्र के प्रभाव से तुरंत चेतना खो देता है। भक्तों, जहां भी यह मंत्र गूंजता है वहां पंचमुख हनुमान जी अपनी 10 भुजाओं से गदा, खड्ग, त्रिशूल और शूल उठाते हैं और अंधकार को चीरकर सीधा दुष्ट शत्रुओं के मस्तिष्क पर प्रहार करते हैं। यह मंत्र तामसिक ऊर्जा को जला देता है, विनाशकारी ग्रहों को रोक देता है और आपकी रक्षा 5 दिशाओं से सुनिश्चित कर देता है। यदि आप चाहते हैं कि तंत्र, भूत प्रेत और शत्रु आपके जीवन से सदा के लिए मिट जाएं, तो इस मंत्र उच्चारण पाठ को नियम पूर्वक 11 से 21 दिन तक जब भी मौका मिले संख्या के अनुसार पूरा 108 बार श्रद्धा से सुने। श्रवण करते समय पंचमुखी हनुमान जी की रक्त नेत्र वाली ज्वलंत मूर्ति का ध्यान करें। मंत्र पाठ खत्म होते ही हनुमान जी आपके चारों ओर एक अग्निकवच खड़ा करके आपको सदैव सुरक्षित रखेंगे भक्तों, क्योंकि ये बहुत ही प्रभावशाली और अत्यंत चमत्कारी मंत्र है। सच्ची श्रद्धा भाव से पूरा श्रवण करें। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम् ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा। शृणु ध्यानम् महाघोरम् तन्त्रविघ्न विनाशनम् रक्तनेत्रम् महावीरम् घोररूपम् भयानकम् पञ्चवक्त्रम् कृपाकारम् कालदंष्ट्रम् त्रिनेत्रिणम् दशबाहुम् गदापाणिम् नाशकम् सर्वविघ्नम्। ॐ नमो रुद्ररूपाय पञ्चमुख हनुमते सर्वतान्त्रिक दोषनाशकाय सर्वशत्रुसंहारकाय रामदूताय स्वाहा।
शृणु ध्यानम महाघोरम तंत्र विघ्न विनाशनम रक्तनेत्रम महावीरम घोर रूपम भयानकम पंचवक्त्रम कृपाकारम कालदंष्ट्रम त्रिनेत्रिणम दशबाहुम गदापाणिम नासकम सर्वविघ्ननम। ओम नमो रुद्र रूपाय पंचमुख हनुमते सर्वतांत्रिक दोषनाशकाय सर्वशत्रु संहारकाय रामदूताय स्वाहा। अगर यह मंत्र आपको प्रभावशाली लगा हो तो आप चिंता को त्याग कर सही कर्म करते रहें और कम से कम 11 से 21 दिन इस मंत्र पाठ को पूरा जरूर सुनें। हनुमान जी आपका जीवन हमेशा खुशहाल रखेंगे। भक्तों, मंत्र को लाइक करें, शेयर करें और चैनल को सब्सक्राइब करके इस दरबार की घंटी को जीवन में एक बार जरूर बजाएं। हनुमान जी की कृपा आपके ऊपर हमेशा बनी रहेगी। भक्तों।